संगियारो, इन्ना एन बरचका रअदन गुमला जिला और लोटाकोना पद्दा काला लगदन, अक्कुन रअदन एन तबेला नू। इदा ई अक्कुन इज्जका रअदन ई तबेला हिके, एंगा गे काना रई हूँ पद्दा हुतन। ई जे टोड़ांग एथरआ लगी, सरई मन एथरआ लगी, और हूँ परता गही पेंदा नू ओन्टा पद्दा रई लोटाकोना। तो बहुत, मने एकदम जंगल रई असन, और परता ओट्टा नू रई, और असन काला गे डहरे हूँ मल्ला। तो इसन इदा इसन एन गाड़ी नू इजताचकन तबेला नू, और इसन तबेला नू बरआ गे ओन्टा बहुत चुरकी कुना डहरे रई। हालांकि एन इजगो चैनपुर तरती बरचकन, चैनपुर गुसन कोरचकन इजगो एन्दरा एन्दरा उरु गुट्ठी पद्दा मनी, कुरुन्द मनी असन किन्दरारकन तले पक्का डहरे दिम रई, और इसन तबेला बरआ गे ओन्टा चुरकी डहरे रई, अइय्या बरचकन, तले इसन गा डहरे ठुंचिया केरा, अक्कु हूँ पद्दा एंगा गे काना रई लोटाकोना पद्दा। तो लोटाकोना पद्दा काला गे एन्दरा हूँ डहरे गुट्ठी मल्ला, खाली हुरमी तरा देन्नेम परता और जंगल रई, मन मास रई, और अजम देहात गही अड्डा हिके। इसन इदा तबेला पद्दा नू एरालदर, बिजली गुट्ठी गही हूँ इसन कोई सुविधा मल्ला, लेकिन इस्ता पद्दा ता आलर इन्द्रिम जो पंचायत तरती ख़क्खरकी रई हअन, इदा मने सोलर सिस्टम रई बिजली पैदा नना खतरी। इतरुम इजगो पद्दा गुट्ठी तरा लाइन किरकी रई और इतरु केम आर बिजली गुट्ठी चलाबअनर। तो बहुत दुर्गम अड्डा नू बरआ गे मौका ख़क्खरकी रई और ओन्टा इसन रोमांच गही दिम कत्था रई, कि एन्ने जंगल पहाड़ नू बरआ गे मौका ख़क्खरा और इन्ने एन बरचका रअदन। इदे इजगो बुसुन एरा एकासे लद्दनर। कुइया मचान नू उइनर आलर। तो ई लेखा ई इसन बरआ खतरी गे अज्जम दिक्कत गही कत्था मनी और नम्है कुँड़ुख़र इबड़न ती खाली नम्है कुँड़ुख़र दिम रअनर। गोट्टे कुँड़ुख़ पद्दा हिके तबेला हूँ और लोटाकोना पद्दा हूँ। नन्ना एन्देर जाइतर हूँ मल्लर। और इसन मन मास मदगी और हुरमी किसिम गही खंजपा इसन ख़क्खरी अदिन मोख़नर ओन्नर खेती बारी गुट्ठी हूँ नन्नर। तो ई पद्दा एरना गही मने शहर गुट्ठी गा दिल्ली मुंबई गुट्ठी हुरमी गुसन एरा गे गा मौका ख़क्खरी दिम, अन्ने भोपाल गुट्ठी, रायपुर और जो राँची, लेकिन एन्ने देहात नू कुद्दना गही ओन्टा अलग मजा रई, अलग आनंद रई। तो ई पद्दा निमन एदआ बेद्दन निमन। तो आगे और भी सीन गुट्ठी एदओन, हालांकि हुरमी बारी मल तेंगोन, लेकिन सीन जरूर निमन एदओन। तो एरा ई तबेला पद्दा और लोटाकोना पद्दा, ई टोड़ंग ती ठीक किय्या परता ती, ई टोड़ंग ती आगे और परता ती किय्या पेंदा नू रई लोटाकोना पद्दा। तो लोटाकोना पद्दा गही आनंद निमन हूँ एदओन। क्या आपने ऐसा कोई गांव देखा है जो नदी नाला, पहाड़, पर्वत और जंगलों से घिरा हुआ हो, जहां रास्ता, आवागमन की सुविधा, स्कूल, हॉस्पिटल, बाजार, हाट और बिजली पानी कुछ भी ना हो? जी हाँ, मैं एक ऐसा ही गांव दिखाने जा रहा हूँ। लोटाकोना, यह गांव झारखंड के गुमला से करीब 40 किलोमीटर की दूरी पर पहाड़ों और जंगलों से घिरा हुआ गांव है। इस गांव में लोग गुमला, कासीर और चैनपुर से होते हुए आते हैं, परंतु गांव तक रास्ता अब भी मौजूद नहीं है। गांव के दक्षिण पश्चिम दिशा में एक पहाड़ी है। कासीर के रास्ते आने पर करीब 2 किलोमीटर की दूरी पहाड़ी में चढ़कर पैदल पार करना होता है। एक जमाना था, लोग कासीर से पैदल चलते हुए सात छोटी नदियां और एक पहाड़ी पार करके गांव पहुंचते थे। कीचड़ होगा तो बुलाएंगे बनाने। गांव के पूर्व करीब 1.5 किलोमीटर की दूरी पर ताबेला गांव है। इस गांव तक रास्ता बन जाने से अब ऑटो, बस और छोटी गाड़ियां चैनपुर और गुमला से आने लगी है, परंतु लोटाकोना पहुंचने के लिए आज भी एक छोटी नदी पैदल चलकर पार करना होता है। अभी जो रास्ता आप देख रहे हैं, यह बिल्कुल नाला से पार होते हुए जा रहा है और लोग नाला पार करके, एक छोटी नदी है और उसको पार करके गांव जा रहे हैं। इस वक्त मैं जब वीडियोग्राफी कर रहा हूँ, तो मुझे भी इस छोटी नदी से पार करना पड़ रहा है और इस नदी के ऊपर जब गांव जाना हो रहा है, तो मुझे भी उस चढ़ाई पर चढ़ना पड़ रहा है और मुझे लंबी-लंबी सांसें आ रही है, आप सुन पा रहे होंगे। नदी पार करने के बाद झाड़ियाँ दिखाई दिया और झाड़ियों के ठीक पीछे एक घर दिखाई दिया। और थोड़ा आगे जब मैं बढ़ा तो मैं देखा कि यहाँ पर गांव के लोग खाना बना रहे थे और खाने में कुछ मांस का पकवान करते हुए दिखाई दिए। ऐसा लगता है कि यहाँ गांव में कोई शादी विवाह का कोई कार्यक्रम होगा। सूअर आदिवासियों का प्रिय भोजन है और यही सूअर का मांस यहाँ पकाया जा रहा है। यहाँ पर गांव का यह नज़ारा है, पुआल दिखाई दे रहा है और यहाँ पर बहुत बड़े जगह पर खेत है और जो नाड़ा दिखाई दे रहा है, यह धान के पौधे का है, जो कभी बोया गया था और अब काट दिया गया है। और जिस पहाड़ी की मैं बात कर रहा था, वो पहाड़ी अभी आप लोगों को मैं दिखा रहा हूँ। यही वह पहाड़ी है। करीब करीब 1.5 किलोमीटर तक जब कासिर से लोग इधर आते हैं तो पैदल चढ़ना पड़ता है और इस पहाड़ी को चढ़ने के बाद ही गांव तक पहुंच पाते हैं। बहुत ही सुंदर नज़ारा आप देख रहे हैं गांव का। गांव या आसपास के गांवों में कोई चिकित्सा सुविधा नहीं है। इलाज के लिए गुमला ही जाना पड़ता है। हैजा जैसी बीमारी हो जाने से जान चले जाने की पूरी संभावना रहती है। मैं गांव के अंदर पहुंच चुका हूं और यह मकान जो आप देख रहे हैं, लकड़ी के खंभे से टिका हुआ है और कच्चा मकान है। वास्तव में यह एक मकान नहीं है, बल्कि एक गिरजाघर है। यह गांव के ठीक बीचों बीच में स्थित है। गिरजाघर का मरम्मत, इसका अनुरक्षण ठीक से नहीं हो पाने के कारण यह भी काफ़ी दयनीय अवस्था में है और चरमराने की स्थिति में है। आप लोटाकोना गांव देख रहे हैं। चलिए आगे बढ़ते हैं। यह गली गांव के ठीक बीचों बीच में है। गांव से गुजरते वक्त मुझे एक बुजुर्ग मिला, जिनका नाम रुजवेल तिर्की है। आइए उनसे बातचीत करते हैं। बाबे, निंग्है एन्देर नामे? रुजवेल तिर्की। रुजवेल तिर्की नामे निंग्है। अच्छा, ई जे नीन अक्कुन उक्कर रअदय, ई पद्दा गही एन्देर नामे? तबेला लोटाकोना बअनर। तबेला लोटाकोना, तो इसन नम्है कुँड़ुख़र भई रअनर का और भी आलर रअनर? खाली नम्है मिशन भई रअनर। मिशनर रअनर? हाँ। अच्छा, तो मिशन हूँ नने रकम गही मनी, हाँ, तो एका मिशन रअनर? GL। GL mission गही रअनर? हाँ। एन्दा ठो परिवार रई? 46 घर। अच्छा, मने 46 घर रअनर, हाँ। गोट्टे, इन्नु कुँड़ुख़र भई रअनर, अन्नु मिशनर रअनर बा? हाँ। ओ। तो इसन निम्है जे पद्दा रई, एकदम जंगल नू रई, चरियो कुड़दा, परता टोड़ंग एथरआ लगी, तो निमा गे एकअम किसिम गही दिक्कत मल मनी इसन? दिक्कत गा मा मनी, बजार हाट गे गुमला मोक्कु गा हेद्दे मंजा केरा। कासिर एकना पड़ा रई, गुमला गड़ी आर गन। लगाना दुरा को। तो गुमला बजार गुट्ठी एन्दरा खेंदा गे गुमलम कादर? रोज बेसे गुमलम कादर। तो गुमला काला गे निमा गे एन्देर साधन ती कादर, साइकिल ती कादर, मोटरसाइकिल ती कादर? हाँ, मोटरसाइकिल, साइकिल चाहे गाड़ी हूँ कुन चलरआ लगी। ओ, बस हूँ चलरआ लगी? हाँ, दिन भर खतरी गाड़ी। और मेंजका रअदन कि पहले गा आलर पैदलिम कालियर इजगो, हाँ। कासिर तरा गुट्ठी और गुमला। चैनपुर गुट्ठी चल कालियर पैदल। पैदलिम कालकियर, लेकिन अक्कु गा मल कानर। मा कानर। हु रूट नू चैनपुर गे अक्कु 60 रुपया होना रिश्ते गे चैनपुर कानर बन्ना। तो निम्है पद्दा इसन ढेर बग्गे डहरे गुट्ठी कच्चा में एथरई। हाँ। तो सरकार तरती निम्है गे इन्द्रिम योजना डहरे गुट्ठी, प्रधानमंत्री सड़क योजना गुट्ठी एन्दरा मल बरई? मल्ला चिच्चकर कुनो ती। तो सरकार तरती निम्है पद्दा नू एन्दरा एन्दरा सुविधा चिच्चकर अक्कुन गुट्ठी? उदा बिल्ली चिच्चकर, इते हूद हूँ अदा 5 बरिस योजना हिके, 5 बरिस नू गे तेलियम कालो। तले का लाइन वाला गा मल्लम बरचका। मने ई जो बिजली रई, सोलर सिस्टम हिके ना? हाँ, प्लेट वाला हिके। मने प्लेट वाला, हनी बीड़ी की रोशनी ते इया बरई, हाँ। तले इया ती बिजली पैदा नना। हाँ। तले इजगो हुरमी गोट्टे पद्दा नू हुरमी एड़पा खट्टकर ना? हुरमी एड़पा खट्टकर। तो इदी गे बिल एकासे बरई बिजली? बिल मल्ला, अनुदान। अनुदान रई, फ्री नू रई? हाँ, फ्री नू। एवंदा ठो बल्ब जलाबअदर हुरमी एड़पा नू? तीन ठो। तीन ठो बल्ब जलाबअदर। और नीम बीमार गुट्ठी मंदर होले एकसन इलाज नन्ता कादर? गुमलम। गुमलम कादर। हाँ। हाँ, लेकिन इगे आए दिम अगर, मने डिसेंट्री बअनर, हाँ। पायखाना गुट्ठी मनी, चाहे उल्टी गुट्ठी मनी होले। अंताल नू दरखास्त इदम खने अस्ते कुन डॉक्टर तैनर। अच्छा, अस्ते कुन डायरिया धरकी चंगोन नू, खने अंताल नू दरखास्त इचकम खने अस्ते कुन पूरा डॉक्टर बरचर। अच्छा, मतलब हाल आद का बग्गे अगर डायरिया गुट्ठी रई होले गा बरनर हन, लेकिन एकअम एड़पा नू ओन्टा केला और आदि मंजा होले। गुमलम का। लेकिन अन्ता गिच्छा होना नू खेओर कोरालर। एन्देर ना लुचा अस्पताल एड़पा कम से कम इदनु, उदहु तबेला कुड़ी ता पक्के रई आद अस्पताल एड़पा, लेकिन मल्लर नर्स ना डॉक्टर एन्दरा मल्लर। खाली एड़पा पचरी भर चोच। हाँ, एड़पा भर बंचकी रई अस्पताल बारी। तो निम्है पद्दा नू अक्कुन और भी ढेर बग्गे विकास गुट्ठी गही नलख नन्ना गही हाँ, दरकार रई। रई, लेकिन आदा जो बअनर चैनपुर कानर बरनर, लेकिन एन्दरा मा तेंगनर की एन्दरा अख़ोय। तो निम्है पद्दा नू, जैसे सरकार तरती ख़क्खरई कि, मने इन्द्रा कमना, पोखरा कमना, हाँ। इबड़ा गुट्ठी गही सरकार मल चिई निमा गे? एन्दरा हूँ अक्कुन मल ख़क्खरकी रई, एंग्है एड़पा उरुक्की चसे गा इन्ना गूटी एन्दरा हूँ मला। कहाँ पर घर बनाइएगा, ये यहाँ पर बात कन कि जिकन, खने फोटो नचिका 500 रुपया दो वाचस। हाँ। चिच्चिकन चलरस, तले इन्ना गूटी एन्दरा हूँ पता मल्ला। जमा एग्रीमेंट मंजकी रई। तो सरकार तरती, मने इंदिरा आवास योजना गुट्ठी बरई, एन्दरा एन्दरा अबड़ा गुट्ठी एन्दा ठो बंचकी रई, इसन इंदिरा आवास योजना गुट्ठी? मला, एन्दरा हूँ मा बंचकी रई, एड़पा ओन्टे मल, ओन्टे केला बंचकी रई। सिर्फ। तो इसन होले एंगा लग्गी कि निम्है इसन शिक्षा की कमी रई लग्गा लग्गी। तो एन्दा बग्गे पढ़चका गुट्ठी रअनर इसन, होरमर पढ़चका रअनर? हाँ, पढ़चका गा, पढ़चका रअनर गुट्ठी। कोई एड़पा नू गा दू झन बीए नंजर। अच्छा। के मास्टरी ननर दुयो झन। तले के और ओन्टे से आखुड़ी तन चौकीदार तक सास बीए नंजस, आस गे चाईबासा नू रअस। त अन्नेम निम्है ई जे ई खुरी नू, हाँ। ई खुरी नू एन्दा बग्गे पढ़चका रअनर बीए गुट्ठी, मने बग्गे पढ़चका? बग्गे पढ़चका गा, बीए गुट्ठी भी रअनर मल्लर मइय्याँ। अच्छा, बीए गुट्ठी एन्दा बग्गे रअनर? एन्ने चार पाँच झन बेसे मनोर। चार पाँच झन रअनर। अच्छा, अच्छा। मैट्रिक गा ढेर मनोर। मैट्रिक गा ढेर रअनर, है ना? तो जे शिक्षित गुट्ठी रअदर तो इसन पद्दा खोप्पा नू, ग्रामीण बैठक, मने पद्दा तर ओक्कदर की मल नन्दर भी? नंजे एकदम की स्कीम गे दरखास्त ने चिआ दर नामे लिखरा। बोले ची इदम अड्डा गुट्ठी दमन है ना की, लेकिन मैं इतेक बार अम्मा बरई एन्दरा हूँ। मने पंचायत गही एन्दर नामे निम्है पद्दा गही ता? बारडी पंचायत। बारडी पंचायत, तो बारडी पंचायत ता मुखिया गुट्ठिन मल धरदर? मुखिया अद गुमला नू लेडीज। तो मुखिया अदी ती निम्है पद्दा नू विकास मन्ना चाहिए, तो आद गुमला नू रई औंगे नाम पोल्ला मना लगी। तो अन्ने आलर नीम चुनाव नना ने पद्दा नू रअना। हाँ। इतनी किसिम की झगड़ा झंझट नन्ना गुट्ठी की, खल लुखड़ी की लेके, धरम की लेके, मला। एन्ने गुट्ठी एन्दरा मल्ला। मल्ला एन्दरा। तो निम्है पद्दा गा अजम दव लग्गिया, एकता नू रअदर, एकजुट रअदर, लेकिन अन्ते का नलख गुट्ठी पोल्ला हो, नलख मा मना लगी। और निंग्है ती मेना बेद्दन का नीम पोसरआ गे निम्है एन्दर एन्दर साधन रई, एन्दर एकासे उज्जुदर? खेती बारी ती मेकला जनु साग सब्जी लगाबअदन क्या दुनी। खेती बारी गुट्ठी नन्दर तो खेती बारी नू खेस नन्दर, और एन्दरा नन्दर? हाँ, सब्जी नू ई अक्कुन गर्मी नू लगाबओम, ई अक्कुन जामेर खा अपना रिम है दे, खुला मल्ला अड्डो, जामेर मंखोर अक्कुन। कि और एखरओ बिछरओ। मने निम्है उज्जना गही, ओन्ना मोख़ना गही जे जरिया रई, आद खेती बारी रई और खेती बारी नू खेस दिम नीम चाँख़दर। हाँ, खेस दिम और कुन सब्जी नू बिलेती तो भेटा मतलब जे भी सब्जी। भेड़वा हन्नी गुट्ठी नीम लगाबओ। और जंगल ती नीम एन्दरा एन्दरा हन्नी चोखदर का? जंगल ती इन्ने लक्कुन तनी कम मंजका नर मन्ते जोंख़र रहचर ख़ने काला तो परता कालर की गाड़ी नू ऐसा ही नू लोड नू तीन चार बोझा होअर कालू गुमला। कंकन होआ लियर। कंकन होआ लियर। और खांजपा नू एन्दरा एन्दरा ख़क्खरई इसन निम्है परता टोड़ंग गा ढेर चारो ता हुरमी तरा रई। खांजपा गा ते कुनु टटखा बओय, ते नौरन गा कु बीसा मा बीसना, मते नौरन भी पहले बीसा ले गुट्ठी। और हन्नी मदगी गुट्ठी, तेताली गुट्ठी मल्ला? तेताली मल्ला उतना। मदगी रई? मदगी गा रई। तो मदगी गुट्ठी मल्ला होता दिने हन्नी? हाँ, मदगी ने बीसदा। बीसदा। बीसदा मदगी। ओ, और निम्है पद्दा नू मतवार गुट्ठी गा मल्ला? मल्ला रई जगह बीसरा मा बीसरी, जामा अतरम काना कोनो बीसरी। अच्छा, अरखी झरा मल बीसरी? मल्ला। मतवार किसिम की मल्ला रअनर। मल्ला रई। और नीम पशुधन नू एन्दरा एन्दरा पोसदर गुट्ठी? एड़ा, किस्सी, अड्डो, इबड़ा दिम केर गुट्ठी, इबड़ा दिम केला रई। ओ, एड़ा, किस्सी, केर, है ना? ओ। बाबस बआ लगदस, का इसन सरकार गही योजना अंड़सा मला अंड़सी? मने इंदिरा आवास योजना गुट्ठी, इसन अंड़सका दिम मला ओन्टा इंदिरा आवास योजना। चार ठो पास मंजकी रई बाचा, लेकिन इन्ना गूटी इकता हूँ शुरू मरगी नना। ई हन्नी इंदिरा आवास वाला एड़पा। हाँ। एंग्है गे रई बाचा, नेट नू एरिया सुनते जौन खाते। निंग्है गे रई बा, लेकिन कालके की इंदे नलके बाचा संती, ब्लॉक नू, मल्ला केरका। निंग्है गे नामे रई बा। तो इसन इंदिरा आवास योजना हूँ, इसन 46 गो एड़पा रई, लेकिन इंदिरा आवास योजना गही फायदा इसन मल ख़क्खरा, और इंदिरा हूँ मल ख़क्खरका, इंदिरा हूँ। इंदिरा पहले ख़क्खरा, अक्कुन फिलहाल नू मल्ला। ई पद्दा नू कोई हॉस्पिटल हूँ मल्ला, स्कूल हूँ मल्ला, स्कूल हूँ मल्ला, तो गेच्छा गेच्छा ख़द्दर पढ़आ गे लूर अरजआ गे कानर। औंगे ना ई पद्दा गे बहुत विकास की जरूरत रई। और इदिन ई पद्दा ता जे शिक्षित मोदकर रअनर, पढ़चका लिखचकर रअनर, आर गे चिहुट नन्ना की दरकार रई। ई पद्दन परदअना गही लूर बुद्धि लगबअना गही चाड़ रई। ता जेनु की ब्लॉक ती जिला लेवल ती इसन विकास गही काम मनो। तो भाई निंग्है एन्देर नामे? एंग्है सुलस टोप्पो। सुलस टोप्पो। तो नीन ई पद्दा ता दिम हिकदय? हाँ, एन पद्दा ता लोटाकोना पद्दा ता हिकदन एन। ताले ताबेला ता हिकदय? हाँ, मने ताबेला है, ये ते हन्नी रई लेकिन शाखा इदिन कमना लेकिन एन इस्ता हिकदन। ई पद्दा गे एन्देर नामे? लोटाकोना। हाँ, लोटाकोना। तो लोटाकोना पद्दा नू नीन अक्कुन पढ़चका रअदय, एन्दा पढ़चका रअदय? इंटर नंजका। इंटर नंजका रअदय। तो पद्दियर तेंगनर का नीन ई पद्दा गे बहुत नलख गुट्ठी नंजका रअदय, तो एन्देर एन्देर नलख नंजका रअदय? एन ओन साल नू उन्ना ठु मरामती एड़पा का लौट बजे को भी पोखरा एरे मला। बोले, इबड़ा गा बेला से मैं इबड़ा जमा एंगा देने के, है ना? मने कोबी गुट्ठी कमताचकय? हाँ, 18 ठो कोबी अरताचकादन। और ये रोड नू काम इनिम नताचकादन। और हने ई रोड और एक पैसा नेखा हूँ नंजकन और अदिन एक पैसा इन्ना उठे एंगन लाल के माई फलना खादी मल्ला बाचकन इन्ना। तो नीन एन्दरा ठेकेदार हिकदय का एन्दरा? मला, ठेकेदार मलदन। लेकिन एन रुगवा सवार, ग्राम सवार पहले, एन अरही के हने चमचा ठल आंगे ते नियाल के, ओसन नाट को भी नहीं इसका। नीन एन्देर हैसियत ती इबड़ा गुट्ठी नलख ननदय, मुखिया हिकदय, सरपंच हिकदय, का एन्दरा हिकदय? तो एन मला, मुखिया, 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 हाँ। जखन एन्ने मंजा पहले संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना ते चलते चलते एन इंटरनेट कहले वीडियो बैंक है, काते काते एन के बुद्धि चाले लुटते लुटते नू एन पद्दा विकास नंजकादन। मने बीडीओ सीडीओ गुट्ठी गुसन, पंचायत गुट्ठी, ब्लॉक गुट्ठी, कालर की नीन बुद्धि सिखर। हाँ, बुद्धि सिखरन। 500 यहाँ बिहनी चाहकन, तेस बुद्धि सिखरन, और ई बग्गे लोटावन पद्दा नू एन, अने विकासी काम नंजका रअदन। तो इसन निम्है पद्दा नू अस्पताल मल्ला, स्कूल मल्ला, डहरे हूँ ठीक से मल्ला, तो इबड़ा गुट्ठिन एकासे मल्ला नन्ता? अस्पताल एड़पा, हने स्कूल एड़पा ते अक्कुन हने आंगनबाड़ी वाला है, अपखेता एड़पा, जमीन अदिगे में चिचकादन, और इन्ना हने लोटाकोना पद्दा नू तबेला नू, तबेला नामे ते, हने उपेंद्र नामे रई, आदर फुटन ता पखेता, एंग्है जमीन हेके। अच्छा, निंग्है जमीन नू अस्पताल बंचकी? हाँ, हाँ। फुटन ता पखे। तो बहुत कोहा दान भी पुण्य दान भी चिचकन है, हाँ, चिचकन है। चीज सुविधा और इदा जे बिजली बरचकी रई, सोलर सिस्टम, तो इदिन ने लगवाताचा? इदिन ते एम योजना संगे एम के ममा भगना नू राते राते ने कोई तरीते हनी मंजा हले वैकेंसी बचा ले, वैकेंसी उन्दरार के इसा से ननर के जे ओन्टे उंजियाला ही रूप नू नंजकादम। अच्छा, निम्है पद्दा नू ई तेंगा ए बग्गे नौकरी वाला रअनर? नौकरी वाला पाँच छः जन नन्ना, पाँच जन रअनर, लगभग पाँच छः जन। पाँच छः जन रअनर। पाँच जन नू आ बेलस गर दो भाई रअनर। हाँ। हाँ, पारा रअनर। हाँ, पारा डी रअनर। ई पारा नू ए बग्गे रअनर नौकरी वाला? पारा डी दो जन रअनर। और सरकारी वाला रअनर तीन जन रअनर। हाँ, लगभग पाँच छः जन। और फौजी गुट्ठी नू, पुलिस गुट्ठी नू मला, मलका दा? मला, मला, मला दा, दा। पुलिस नू रअनर, तो दो चार जन। एन बआ लक्कन कि पद्दा नू 46 परिवार रअदर नीम, तो इसन ग्राम सभा मीटिंग गुट्ठी मनी का मला मनी, पद्दा की बारे नू, मनी, विकास की बारे नू, चेंद्री ननो। मनी, मनी। लिखतादम, कुपिन भेर रंगरी। हाँ, रंगरी। हर महीने 16 तारीख नू लिखरी। हर मीटिंग मनी। लेकिन लिखते, लिखते नू एन्दरा माने। कभी आसान दो जानती नहीं को तो मिल ले। आर एन्दरा कमनर, हर महीना लिखे, हाँ, हर महीना। ओकम ओकना सीधे तो मीटिंग ने मेख़ी निम्है गुसन? हाँ? मीटिंग ने मेख़नर? इसी में है ना। ते जैसे नारगे तहत नू जो, यानी हर महीना नू 16 तारीख नू मीटिंग उतरी ना। हाँ, हाँ, जमा रखना है। और जमा चाहिए जो एन्दरा तुमको क्या चाहिए? स्कीम चाहिए क्या, कुआं, तालाब जे या जो भी आदमी। टंकी ले हो। थोड़ा सा आगे बढ़ने पर एक प्राइमरी स्कूल दिखाई दिया, जो बिल्कुल जर्जर हालत में है। ऐसा बताया जाता है कि कभी यहाँ पर क्लास हुआ करता था, लेकिन अब बच्चों को किसी दूसरे स्कूल में ट्रांसफ़र कर दिया गया है। आप देख रहे हैं स्कूल का हालत बिल्कुल जर्जर है, छतें गिर रही है, दीवाल से पपड़ियाँ निकल रही हैं। मैं अंदर तक गया हुआ था, बिल्कुल बदतर हालत है इस स्कूल का। बच्चे ताबेला में पढ़ते हैं, जो बिल्कुल इस गांव से सटा हुआ है, करीब करीब 1.5 किलोमीटर की दूरी पर। और जब प्राइमरी स्कूल से निकलते हैं तो बच्चों को मजबूरन गुमला पढ़ने के लिए जाना पड़ता है। स्कूल, हाई स्कूल की पढ़ाई और कॉलेज की पढ़ाई यहाँ के बच्चे गुमला में ही करते हैं। खरीद बिक्री करने के लिए पहले लोग कासिर का रुख करते थे, परंतु गुमला तक आवागमन की सुविधा उपलब्ध हो जाने के कारण लोग ताबेला से होकर गुमला जाना बेहतर समझते हैं। जीविका का मुख्य साधन खेती है। धान और सब्जियां उगाना यहाँ की मुख्य फसल है। सिंचाई के लिए कुआं, छोटी नदी अथवा तालाब का पानी इस्तेमाल करते हैं। सब्जियों में बैगन, भिंडी, टमाटर, कद्दू, करेला की खेती की जाती है। आय के अतिरिक्त साधनों में गाय से दूध, बकरी, सूअर और मुर्गी पालन करते हैं। रहने के लिए कच्चा और खपड़ेल मकान बनाते हैं। गांव का रास्ता खस्ताहाल है और तंग गलियों से होकर गुजरना पड़ता है। बिजली के नाम पर पंचवर्षीय योजनाओं के तहत ताबेला में सोलर सिस्टम लगाया गया है और यहीं से लोटाकोना में भी बिजली पहुंचाई जाती है। पीने के पानी के लिए गांव के बाहर खेतों में बनी कुएं या तालाब का पानी इस्तेमाल करते हैं। मैं आगे बढ़ता गया और थोड़ी दूर बढ़ने पर मुझे वार्ड मेंबर से मुलाकात हुई। आइए बात करते हैं। एन परिचय अख़आ बेद्दोन निंग्है नामे गुट्ठी, और पद्दा का, पद्दा के नामे होते इनके। ग्राम लोटाकोना, पद्दा, पोस्ट ताबेला। अनिता बहिन, एन मेंजकन, निम्है पद्दा तरा लत्ती, तो नीन वार्ड मेंबर हिकदी एन्ने बाचन। तो ईद मानी कत्था हिकी? हाँ। अच्छा, तो वार्ड मेंबर नीन एकासे मंजकी दिली, चुनाव मंजकी रहचा का मनोनीत मंजकी रहची? चुनाव मा मंजकी चा मनोनीत, मतलब एन्दरा बओन। निर्विरोध। मतलब एन्दरा बओन, जा, नुड़ना इया मल्ला, मतलब बीडीओ से निपकिम नखरका चार, होले ने ओन साल ही चलाबआ गे मतलब चुनआ, अहन व्यक्तिगत नना की, निंग्है से एन्दरा, एन्दरा से। अच्छा, तो पद्दियर निंग्है एन्नेम चुनचर की बीडीओ से चिच्चर नामे, है ना? हाँ, मतलब एन्नेम ग्राम सभा नंजर की मा चुनचकरन मतलब। मतलब एन्दरा बओन, व्यक्तिगत मतलब एन्नेम साल भर गे एन्नेम बाचर की, मतलब निकिम हन्ने होच्चर की केरका चलेंगन बीडीओ से। अच्छा, तो निंग्है वार्ड मेंबर मन्ना ती एन्देर एन्देर फायदा निंग्है ख़क्खरआ लगी? एन्दरा फायदा हूँ मल्ला, एंग्है पच्चुर के फायदा मल्ला। अब पैसा गुट्ठी एन्दरा मल ख़क्खरई? मल्ला, एन्दरा हूँ मल्ला। एन्दरा योजना दिकी मल्ला लेका से हने फायदा ख़क्खरओ। तो नीन वार्ड मेंबर हिकदी होले निंगन कमचर, तो एन्दरिम मला, एन्दरिम नलख नन्ता गे, चाहे एन्दरिम कार्य परियोजना लागू नना गेम कमचर हाँ? एन्दरा हूँ मल्ला चिच्चका। तो निंगा गे एन्दरिम नलख नन्ताना रई पद्दा ता, सड़क गही, चाहे एन्दरिम गंदगी साफ नन्ताना रई, चाहे मुर्गी फार्म दिम खोलना रई, सुअर फार्म खोलना रई, इंदिरा आवास, इंदिरा आवास योजना गुट्ठी बरई, बिजली गुट्ठी, सरकारी योजना। गुट्ठी, सरकारी जे भी योजना रई, ब्लॉक के माध्यम ती या पंचायत के माध्यम ती, तो अदिन नीन एकासे नलख नन्ता? बरआ मरगी होले एकासे नलख नन्तो नन्ती। इन्द्रिम समस्या रई, इन्द्रिम कत्था कछनखरना रई, होले ई कत्था नीन नेखा गुसन अड़सतादी? एंग्है। मतलब, एन्दरा में कत्था अड़सताना दिन एंग्है मालकस दिम कादस। एन मा कादस। अच्छा, हाँ। माने कि इन्द्रिम समस्या बरचा, कुछ इन्द्रिम बरचा। होले, माने, नेखा, मतलब, नेखा गुसन दरखास्त चिअदर हन, चाहे कत्था चिअदर हन कि हमारे गांव में ऐसा है, बीमारी हो गया, है ना, अक्कुन कोरोना बरचकी रहचा, तो टीका लगवाताना रहचा। अदी गे मतलब इसन सहिया रई आद एन्दरा टीका वाला अड़सती। अच्छा। और एन्दरा में एंग्है ती अगर एन्दरा कत्था मेन्ना रई, अगर एन्दरा सिग्नेचर गुट्ठी नन्ना रई होले सिग्नेचर नना चिअना। मने जाको काम वार्ड मेंबर का नीन हिकदी, लेकिन निंग्है आलस दिम, मने नन्दस। हाँ, नन्दस। आसिम में पंचायत गुट्ठी की, ब्लॉक गुट्ठी कादस। हाँ, हाँ, आसिम कादस। निंग्है दस्तखत गुट्ठी लगी। हाँ। अच्छा, तो पंचायत गुट्ठी उंदुला की किरकिर अधिक है, मला? उंदुल भर केरकस का, काला हर गन तानिम कादस। आओ, अच्छा, मुखिया से ना ख़ाल दी, मुखिया नहीं की। एम्है बाडी पंचायत है। हाँ, बाडी, मने निम्है पद्दा गे तो मुखिया रअनर होते। मतलब पंचायत रअनर। हाँ। संध्या। संध्या देवी है ना? हाँ। संध्या देवी की। तो निमा गे एन्ने मा लग्गी कि निम्है इन्दा बग्गे इसन 46 गो पद्दा एड़पा रई। हाँ। तो ढेर बग्गे संख्या नू रअदर नीम कुँड़ुख़र। तो निम्है तिम सरपंच चाहे मुखिया बनना चाहिए। तो नीकिम इस्ते कुना प्रत्याशी, उम्मीदवार, नीकिम मल इजदर, जैसे नीन अक्कुन वार्ड मेंबर रअदी, त अन्ने मुखिया बनआ ओंगदी, सरपंच बनआ ओंगदी, त अन्ने नीकिम पद्दा तरा चुनुना घी नीम मल नंजकर प्रयास चिहुट? अरे, ओंगोन हन्नी मंजकी चा ले चुनचका, हन्नी मंजकी चा, मतलब, वोट मंजकी चा होले, मतलब, अब अदिगेम बार दिगे चिच्चर, अदिगे वोट बग्गे मंजकर, नीकिम चोचका चर होले। अच्छा, इस्ते कुना नीकिम चोचका रहचर? हाँ, चोचका चर होले, मतलब, आद जीतचा। अच्छा, थोड़ा सा प्रयास ननके, नीम अक्कु वार्ड मेंबर हिकदी तो ओन्टा लीडर दिम, नेता दिम हिकदी नीन। तो नीनिम भले, नीनिम चोके, चाहे निंग्है आलासिन चो, उठबा के। इन्द्रिम सरपंच नू, चाहे मुखिया नू, होले ई पद्दा गही विकास मनो, डेवलप मनो, कुछ सरकारी योजना गुट्ठी बरओ, मला होले आ देवी गा एन मेंजकन, एन्देर देवी बाचकी? संध्या देवी। संध्या देवी आद गा गुमला नुम रई बअनर तो आद एन्देर गुमला नुम रई, मतलब एन्देर बओन, सप्ताह नू ओन्दुल बार ढेन हन्ने मीटिंग मनी होले बरई। हाँ, तो इस्ता आलर दिम रओर मुखिया, सरपंच गुट्ठी, तब ई पद्दा गही इन्द्रिम इन्द्रिम योजना गुट्ठी बरओ। रोड मल्ला। रोड हूँ मल्ला, बिजली हूँ मल्ला, बिजली हूँ मल्ला, और स्कूल, उदा, उसन ओन्टा स्कूल ईरकर अक्कुन। इसन सामने वाला। हाँ। हूँ स्कूल गा हन मतलब एन्देर बओन, चोचा केरा हूँ स्कूल। तो हूँ स्कूल हूँ खाली पचरी भर रई, और एन्देर हूँ मल्ला हुइया, पढ़ाई गुट्ठी मल पढ़ाई गुट्ठी एन्देर हूँ मल्ला। स्कूल तो चोचा के चाहिए केरा मतलब। तो हूँ स्कूल एकासे चोचा, हूँ दिन माने अदिन हूँ एन पोल्लोन तेंगा, मार्च का दिन। निम्है पद्दा तरगे चोआ मल चिअना रहचा, काना रहचा ब्लॉक गुट्ठी या तो जिला शिक्षा पदाधिकारी गुट्ठी रअनर, आर ती भेंट ननोर पहेंस कि हमारे इतना बड़ा गांव है, 40 परिवार है, तो हमारे बच्चे कहाँ जाएंगे, कितना दूर जाएंगे गांव के बच्चे? बअना होले आर स्कूलन मल उठाबओर पहेंस। बा, इसन एन्ने बेसे मंजकन। मतलब तबेला हेद्दे और इसन टोला पड़ा हेद्दे होला दे चोचा एन्ने बेसे नखरा रंती बा। एकासे मंजा के चोचा दिन गन्ती एन हूँ मार्च कदन। हेद्दे गुट्ठी गा ईर गा बहाना लआलनर, अक्कु शहर नू गा एकदम गली गली नू स्कूल रई, त असन गा हेद्दे मल बअनर, असन गा कोहा कोहा स्कूल रई, कॉलेज रई। 46 गो एड़पा रई, तो इसन ओन्टा स्कूल बहुत जरूरी रई, और इदिन नीम प्रयास ननके वार्ड मेंबर गे लेके, चाहे निंग्है आलासिन लेके, पद्दियर मीटिंग उठे के दरखास्त उठे चिके। मीटिंग उठो, एन्दरा भी मीटिंग उठो, ओक्कोर नी होले एकदम 10 गो मीटिंग ओक्कोर, ओकर बाद नू ओक्का मोक्कनर व्यवस्था लगी सफा बात। अच्छा, दसे गो बरनर मीटिंग में? हाँ, 10-12 जन उतने रओ। मीटिंग बाचका होले एन्दरा भी मीटिंग आर ओक्का मा बेद्दना। मेन बात इस्ता आलर। तो एन्दरा हने पद्दा विकास मनो। माने पद्दा नू जागरूकता की कमी जागरूकता रई। कमी रई। जागरूकता की कमी रई और आलर अपन अपन उज्जा बेद्दना। अपन अपन उज्जा बेद्दनर, अपन अपन कामा नू सोचनर। तनी सुनु समय चिआ के ओक्कदम अन्ती मा बअनर। ओक्को एन्ने बेसे बअनर अन्ती बोका बेसे आलर होले बाचा। ओक्को होले एन्दरा ख़क्खरो। एदिन ने बअनर। मुलखैत वाला बुद्धि। होले ओक्को होले मला एन्दरा अम जैसे कि आलर ते ओन बुद्धि नितना एन्दरा अम भी अख़ता रई। हाँ, जब तक कुँड़ुख़ नू ओन्टा कहावत रई, कुद्दोय ना बेद्दोय। अक्कु जब तक मल कुद्दोय, एन्दरा अम चीज मल ख़क्खरओ, मेहनत मल ननोय, मल ख़क्खरओ, संगति मल उक्कोय समाज नू, टोला पारा नू, पद्दियर गने, होले एन्दरिम भी, पद्दा के लिए ओन्टा जो सामूहिकता, नम्है आदिवासी नू, कुँड़ुख़र नू ओन्टा रई, सामूहिकता गही उज्जना गही ओन्टा संस्कृति रई। तो ई संस्कृतिन जब तक पद्दियर लागू मल ननोर, होले एन्दरिम भी नलख पोल्लो मना। औंगे ना सामूहिकता संगे उज्जना चाहिए। जैसे रोवा इदनर कुँड़ुख़र, होले रोवा इदनर होले निकी मदद नना गे एड़पा कानोर, बेंजा मना लगी, होले पद्दा ता आलर ती ख़ीर गुट्ठी एन्दरा एन्दरा नेवता कोरनर, होनर सहायता नन्नर, निकी पैसा नन्नर। तो अन्ने पद्दा गही हूँ रोड एकसन बिगड़ार की या गंदगी रई, तनिम साफ नना गे, रोडन कमआ गे, तनी मनी श्रमदान हूँ नन्ना चाहिए। श्रमदान अपन ती हूँ, बगैर पैसा हूँ नन्ना चाहिए। काहे कि हूँ डहरे नू नीनिम एकलदर मला, नीनिम एकलदर तो ने ननो। तो बहुत सारा काम सामूहिकता गही उज्जना ती मना ओंगी। तो इबड़न पद्दा ता आलर ध्यान चिअनर नेका नीम गुट्ठी जे रअदर, आर ध्यान चिके आलरन खोजके, होले पद्दा गही विकास मना ओंगी। और एन्दरा तेंगा बेद्दे नीन, नम्है कुँड़ुख़ारिन? एन्दरा तेंगा बेद्दे, नीम गे एंग्है ती बग्गे हुसियार आलर रई। जबरदस्त आलर। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। ढेर बग्गे कत्थन पिंकी, और अख़आ ओंगकम निम्है पद्दा के बारे में, एकासे एकासे इसन मना लगी आलर एकासे, औंगे ना फिर से ओंगोन, निंगन धने धैन बअदन। गांव की कुल जनसंख्या 150 के आसपास है। सभी लोग उरांव होने के बावजूद यहाँ का मुखिया बाहरी और गैर उरांव समुदाय से है, जिसके कारण गांव की चिंता उन्हें बिल्कुल नहीं है। गांव के लोग अपने में मस्त रहते हैं। बैठक करने पर 10-12 से ज़्यादा लोग इकट्ठा नहीं होते। ऐसे में सामुदायिक विकास की बातें करना बेमानी है। यूँ तो इस गांव में सभी लोग उरांव समुदाय से आते हैं, परंतु सभी लोग ईसाई धर्म मानते हैं। गांव के बीचों बीच एक कच्चा गिरजाघर है। इतने बड़े गांव में केवल पाँच लोग बीए पास हैं, परंतु कई लोग मैट्रिक पास भी हैं। पूरे गांव में सरकारी नौकरी पर केवल पाँच-छः लोग हैं। पुराने जमाने में खेती के अलावे महुआ, नौर यानी सखुआ और लकड़ी बेचकर गुजर बसर की जाती थी। इस प्रकार यह गांव आधुनिक सभ्य समाज से बिल्कुल अलग-थलग पड़ा हुआ है। विकास के शब्द यहाँ के लिए एक सपना जैसा है। इस गांव की बुनियादी समस्याओं की ओर मुखिया, बीडीओ, कलेक्टर और सरकार का कोई ध्यान नहीं जाता। बस जीना है, गांव के लोग किसी तरह जी रहे हैं।